बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। मैं हूं गुलफाम चौधरी। आप देख रहे हैं मेरा फेसबुक पेज और यूट्यूब चैनल। पाकिस्तान की सियासत में अहम तरीन डेवलपमेंट हो रही हैं और मुसलसल डेवलपमेंट्स मुतवक्के हैं। यकीनी तौर पर जो पाकिस्तान के हालात हैं वो यकसर बदलने जा रहे हैं और बड़ी बड़ी तब्दीलियाँ मुतवक्के हैं। इस हवाले से हमारे साथ मौजूद हैं सिद्दीक जान साहब। उनसे जानते हैं क्या डेवलपमेंट हुई हैं, पहले उनकी बात सुनते हैं फिर उस पर बात करते हैं। याहिया फरीदी साहब जो है उन्होंने पहले एक चीज़ जो है वो उन्होंने एक दावा किया जो झूठा साबित हुआ, जिसमें उन्होंने कहा कि जुडिशल कमीशन के इजलास में जस्टिस सरफराज डोगर की सीनियरिटी वाले मामले पर अटॉर्नी जनरल मंसूर उस्मान अवान ने जो है वो मुझसे इत्तफाक किया सीनियरिटी वाले मामले पर कि वो अभी सीनियर नहीं है, लेकिन अटॉर्नी जनरल ने कहा कि झूठ बोल रहे हैं याहिया फरीदी, मैंने तो ये नहीं कहा था। और आज तक जुडिशल कमीशन के किसी इजलास के मिनट सामने नहीं आए। आज तक पता नहीं चला कि ये जो हाई कोर्ट में जज भर्ती किए जा रहे हैं ये किस मयार पे किए जा रहे हैं, कोई इसका क्राइटेरिया सामने नहीं है, कोई चीज़ सामने नहीं है। और हमारे दोस्त असद मलिक जो हैं वो रिपोर्ट कर चुके हैं कि सिंध हाई कोर्ट में जो जज भर्ती हुए हैं हाई कोर्ट के, उनसे पार्टी फंड के नाम पे करोड़ों रुपए लिया गया है और उनको कहा गया है कि आप 4-5-6 माह में ये पैसे पूरे कर लेंगे, फिर तो आपकी बचत ही बचत है। इस मामले पे उनको सोमोटो लेना चाहिए था, याहिया फरीदी साहब को फुल कोर्ट बिठा देनी चाहिए थी। इसकी तो उन्होंने इंक्वायरी करवानी चाहिए थी कि उनके नाक नीचे, उनके नाक तले, उनकी मसूलतकारी से, उनकी मदद से, उनकी मुआवनत से जो जज भर्ती हुए हैं उनसे करोड़ों रुपए नून लीग और पीपल्स पार्टी ने पार्टी फंड के नाम लिए और पता नहीं किसने कितने पैसे लिए होंगे। तो ये क्राइटेरिया रह गया है। फिर ये सारे उनके जो हैं, और फिर आप इल्जाम लग रहा है, सोशल मीडिया पे बात हो रही है कि जो जज लगाए हैं हाई कोर्ट्स में मोहतरम याहिया फरीदी साहब ने नून लीग और पीपल्स पार्टी के वोटों से, वो जजेस ओपन कोर्ट्स में ऑर्डर्स ही डिक्टेट नहीं करवा पा रहे और कोई इसके ऊपर याहिया फरीदी साहब नहीं देख रहे कि जो जज उन्होंने भर्ती किए वो पैसे देकर लगे और फिर उसके बाद जो है वो किस तरह से। तो अब याहिया फरीदी साहब ने जो है वो याहिया फरीदी साहब ने एक इल्जाम लगाया और बड़े मतलब अफसोसनाक है कि अपने जजों के ऊपर इल्जाम लगाया कि मंसूर शाह, मुनीब अख्तर, अतर मिनल्ला, आयशा मलिक ये क्योंकि काम नहीं कर रहे तो इसलिए मैं जो है वो जज लाना चाहता था जो कारपोरेट के केसेस करने वाले हैं। तो जनाब अब आदाद शुमार सामने आए हैं और इसमें भी याहिया फरीदी साहब गलत साबित हुए हैं, झूठे साबित हुए हैं। अफसोस के साथ कहना पड़ रहा है, कोई और लफ्ज़ मुझे नहीं मिल रहा। तो जरा मैं आपको बता देता हूँ। पहले तो जरा इस पर बात कर लेते हैं, ये हमारे बहुत से दोस्त इस पर बात कर चुके हैं, वसीम मलिक वगैरह, लेकिन दोबारा बात कर लेते हैं कि रिपोर्टेड जजमेंट्स किसकी ज्यादा हैं। ये मतलब याहिया फरीदी साहब को किस मयार पे चीफ जस्टिस पाकिस्तान लगाया गया है, कोई तो क्राइटेरिया होगा, कोई क्राइटेरिया नहीं है। आप समझ आ रही है कि क्यों चीफ जस्टिस लगाया गया। जिस तरह से अदलिया के साथ जो कुछ हुआ है, मकसद यही था अदलिया को बिल्कुल फतह करना, इररेलेवेंट बनाना, इंसाफ के रास्ते बंद करना, और सब कुछ इमरान खान की वजह से हो रहा है कि इमरान खान को कोई सजाएं बरकरार रहे, इमरान खान को कोई रिलीफ ना मिले। अदलिया और इमरान खान के चक्कर में आपने अदलिया को तबाह कर दिया, बर्बाद कर दिया, लोगों का एतमाद खत्म कर दिया, नफरत हो गई है लोगों को। जब हम रिपोर्ट करते हैं अदलिया का नाम आता है, लोग व्लॉग भी बंद कर देते हैं, नीचे 4 गालियां भी लिख जाते हैं। तो अब जरा देखते हैं कि रिपोर्टेड जजमेंट मैं आपको बता दूं, रिपोर्टेड जजमेंट से मुराद होती है कि किसी ऐसे लॉ पॉइंट को डिसाइड करना जो उसके बाद एज ए प्रेसिडेंट उसको आप कोर्ट कर सकें, नीचे की अदालतों पर वो बाइंडिंग हो। एक ऐसे कानूनी नुक्ते की तशरीह करे कोई अदालत जिसके बाद उस पॉइंट पे आने वाले जो केसेस हैं उन पे वो जजमेंट बाइंडिंग हो, और इसको एक कहा जाता है कि रिपोर्टेड जजमेंट है। तो रिपोर्टेड जजमेंट्स किसकी कितनी है, मैं इस वक्त मुवाजना कर रहा हूं मंसूर शाह साहब का, याहिया फरीदी जिनको चीफ जस्टिस पाकिस्तान लगाया गया है नून लीग और पीपल्स पार्टी की तरफ से, नवाज शरीफ जरदारी की तरफ से, और अमीनुद्दीन खान साहब जिनको आईनी बेंच का सरबराह नून लीग और पीपल्स पार्टी ने लगाया है, और लगवाया किसने, याहिया फरीदी साहब ने। तो मंसूर शाह साहब की जो रिपोर्टेड जजमेंट्स हैं कब से कब तक, 1 जनवरी 2023 से 10 फरवरी 2025 तक। मंसूर शाह साहब की रिपोर्टेड जजमेंट्स हैं 244, याहिया फरीदी साहब की हैं 67 67, और अमीनुद्दीन खान साहब की हैं 56 56। यानी और इसमें यह याद रहे कि किसी आईनी नुक्ते के ऊपर कोई बड़ी जजमेंट, एक भी कोई काबिल जिक्र जजमेंट इनकी अमीनुद्दीन खान साहब की नहीं है, और कई जजमेंट्स हैं मंसूर शाह साहब की, और याहिया फरीदी साहब की भी आईनी नुक्ते के ऊपर कोई काबिल जिक्र जो है वो जजमेंट नहीं है। तो याहिया फरीदी साहब से 177 रिपोर्टेड जजमेंट ज्यादा है, मंसूर शाह साहब की कितनी 177 ज्यादा जजमेंट्स हैं मंसूर शाह साहब की याहिया फरीदी साहब से, और अमीनुद्दीन खान साहब से 188 जजमेंट ज्यादा हैं। यानी जो जज मंसूर शाह साहब जो आईनी नुकात के ऊपर जो तशरीह है, जो उनके फैसले हैं जिनके हवाले दिए जा सकते हैं, जो अथॉरिटी समझे जा सकते हैं, जो 4-5 जज सुप्रीम कोर्ट में इसमें अथॉरिटी समझे जाते हैं आईनी तशरीह और आईनी नुकात के ऊपर फैसलों में, उनमें से जो मंसूर शाह साहब हैं जिनकी सबसे ज्यादा रिपोर्टेड जजमेंट्स हैं सुप्रीम कोर्ट में, उनको आईनी बेंच का सरबराह ना तो बनाया गया है, ना चीफ जस्टिस पाकिस्तान बनाया गया है, और उनको चीफ जस्टिस पाकिस्तान बनाया गया है जिनसे 177, जिनकी मंसूर शाह से 177 कम रिपोर्टेड जजमेंट्स हैं, और उसको आईनी बेंच का सरबराह बनाया गया अमीनुद्दीन खान को जिसकी 188 कम जजमेंट्स हैं, रिपोर्टेड जजमेंट्स हैं, और इनमें से आईनी किसी नुक्ते के ऊपर कोई काबिल जिक्र जजमेंट नहीं है अमीनुद्दीन खान साहब की। उसके बाद आते हैं जो इल्जाम लगाया है याहिया फरीदी साहब ने मंसूर शाह साहब पर कि मंसूर शाह काम नहीं कर रहे, मुनीब अख्तर काम नहीं कर रहे, आयशा मलिक काम नहीं कर रही, अतर मिनल्ला काम नहीं कर रहे, शाहिद वहीद काम नहीं कर रहे,
اور ملک شہزاد کام نہیں کر رہے اور یہ عقیل عباسی بھی کام نہیں کر رہے، تو کام تو صرف میں کر رہا ہوں۔ تو ماشاءاللہ جی اس کی بھی آپ کو فگرز بتا دیتا ہوں، جو یہ بھی ہے 1 جنوری 2023 سے 10 فروری 2025 تک سب سے زیادہ جس نے کیسز کے فیصلے کیے ہیں وہ منصور شاہ صاحب ہیں، جنہوں نے 10,074 کیسز کے فیصلے کیے ہیں اس دوران، یعنی آپ مین 2 سالوں کی بات کریں 10,074 کیسز کے فیصلے کیے ہیں منصور شاہ صاحب نے۔ یحییٰ افریدی صاحب نے کیے ہیں 4,236 کیسز کے فیصلے کیے ہیں۔ امین الدین خان صاحب نے 2,947 یعنی 2,947 کیسز، یعنی منصور شاہ صاحب 10,000 کیسز کے فیصلے، یحییٰ افریدی صاحب 4,000 کیسز کے فیصلے، اور امین الدین خان صاحب نے تقریباً 3,000 کیسز کے فیصلے کیے ہیں۔ اور اس میں بھی جو یحییٰ افریدی صاحب اور امین الدین خان صاحب ہیں انہوں نے موسٹلی جو فیصلے ہیں وہ فیصلے کیے ہیں وہ بس ڈسمس اس کے اوپر ٹائم بارڈ کے اوپر ٹیکنیکل بنیادوں کے اوپر، بس ڈسمس وہ تو کسی کے سامنے بھی آپ لگا دیں، کسی کے سامنے تو ڈسمس ہی کرنا ہے ٹائم بارڈ کے اوپر ٹیکنیکل بنیادوں کے اوپر، یعنی آپ نے کیس سن کے فیصلہ نہیں کیا، آپ نے صرف اس بنیاد پہ کیس نپٹا دیا، درخواست مسترد کر دی کہ کیونکہ یہ 1 ماہ میں اپیل ہونی تھی اور یہ 31 دنوں میں ہوئی ہے، یہ 32 دنوں میں ہوئی ہے، 2 دن زیادہ ہو گئے، تو ٹیکنیکل بنیادوں کے اوپر انہوں نے کر دیے ڈسمس۔ موسٹلی ان کی یہی ہوں گی، یہ جو ابھی خاص طور پہ 26ویں آئینی ترمیم کے بعد جو یحییٰ افریدی صاحب جو ہیں، اور 26ویں آئینی ترمیم کے بعد تو یحییٰ افریدی صاحب کی کوئی شاید کوئی 2 یا 3 رپورٹڈ ججمنٹس ہوں گی، اس سے زیادہ نہیں ہوں گی، اور امین الدین خان صاحب کی 1 ہے۔ تو یہ حالات ہیں اور یہ صورتحال ہے، یعنی یحییٰ افریدی صاحب سے 6,000 کیسز کے زیادہ فیصلے کیے ہیں منصور شاہ صاحب نے، اور امین الدین خان صاحب سے 7,000 زیادہ کیسز کے فیصلے کیے ہیں، رپورٹڈ ججمنٹس بھی زیادہ، کیسز کا ڈسپوزل بھی ان کا زیادہ، لیکن پھر بھی چیف جسٹس بنے یحییٰ افریدی صاحب اور آئینی بینچ کے سرا امین الدین خان صاحب بنے، اور وجوہات آپ پورے پاکستان کو پتہ ہیں کہ کیوں یہ ہوئے ہیں۔ پھر دوسری طرف کمیٹیوں سے ان اپنے حلف سے وفا کرنے والے آزاد ججز کو نکال دیا ہے یحییٰ افریدی صاحب نے، اور کمیٹیوں میں کس کس کو ڈالا ہے؟ مسرت ہلالی صاحبہ جو ہیں وہ کے پی کے انسداد دہشت گردی کی عدالتوں کی نگران جج مقرر ہو گئی ہیں پنجاب میں، ٹھیک ہے۔ ملک شہزاد صاحب زبردست ایک لائق جج ہیں، اپنے حلف سے وفا کرنے والے جج ہیں۔ جسٹس ہاشم کاکڑ صاحب کو بلوچستان کے انسداد دہشت گردی کی عدالتوں کے نگران مقرر کیا گیا، صلاح الدین پمر صاحب کو سندھ، اور عامر فاروق صاحب کو اسلام آباد کی ATC عدالتوں کے نگران مقرر کیا گیا۔ آپ اندازہ لگائیں کہ وہ عامر فاروق صاحب جن کے نیچے اسلام آباد ہائی کورٹ کے یعنی سپرویژن میں جو کچھ یہاں پہ ATC کے ججوں نے کیا ہے، یہ ابو الاسناد وغیرہ نے، ان کو آپ سپریم کورٹ میں بھی آپ نے ان کو نگران بنا دیا ہے۔ یہ ہے کرائٹیریا یحییٰ افریدی صاحب کا۔ اور IT کمیٹی کے سربراہ خود ہوں گے یحییٰ افریدی صاحب، اس میں محمد علی مظہر صاحب اور میاں گل حسن اورنگزیب صاحب ہوں گے۔ ریسرچ سینٹر کمیٹی کی سربراہی شاہد بلال حسن صاحب کو سپرد کی گئی ہے۔ شفیع صدیقی صاحب اور عامر فاروق صاحب ریسرچ سینٹر کمیٹی کے ممبران ہوں گے۔ محمد علی مظہر صاحب جو ہے وہ لا کلرک پروگرام کمیٹی کے سربراہ ہوں گے، ان کے ساتھ میاں گل حسن اورنگزیب صاحب ہوں گے۔ اور چیمبر اپیلیں سننے کے لیے 5 ججز کو نامزد کیا گیا، ان میں ہیں جناب یحییٰ افریدی صاحب خود ہیں، حسن نظر رضوی صاحب ہیں، ہاشم کاکڑ صاحب ہیں، صلاح الدین پمر صاحب ہیں، اور شکیل احمد صاحب ہیں۔ اور سپریم کورٹ آرکائیو اینڈ میوزیم کمیٹی کی سربراہی حسن نظر رضوی صاحب کی سپرد کر دی گئی ہے، اس میں صلاح الدین پمر صاحب ہیں اور میاں گل حسن اورنگزیب صاحب جو ہیں اس کے ممبران ہوں گے۔ اور فوری انصاف اور ماڈل کورٹ سے متعلق کمیٹی کی سربراہی ملک شہزاد صاحب کی سپرد ہے، یہ ایک زبردست جج ہیں۔ ہاشم کاکڑ صاحب اور صلاح الدین پمر صاحب ان کے ساتھ ہوں گے، اور اشتیاق ابراہیم صاحب جو ہیں وہ بھی اس کمیٹی کے ممبر ہوں گے۔ اور اشتیاق ابراہیم صاحب جو ہیں، جسٹس اشتیاق ابراہیم صاحب، ان کو سپریم کورٹ جی بالکل، جس طرح سے آپ نے صدیق جان صاحب کو سنا کہ آئندہ آنے والا جو ہفتہ ہے، یہ چند دن ہے، یہ پاکستان کی سیاست میں کتنے اہم ہیں، اور اس میں جو پاکستان کی سیاست ہے اس میں کتنی بڑی تبدیلیاں متوقع ہیں۔ اللہ پاک وطن عزیز کا حامی و ناصر ہو۔ پاکستان زندہ باد۔